जा है रुक पियावा मारा गजब के लूक। कहो मोहन भाई खैनी हाँ लाओ देख पड़ी दे तो फटक से। राम राम विनय सर भैया। राम राम भैया राम राम। और बड़े दिन पर एकदम नजर ना दे। हाँ नजर दियो नहीं रहा यो घरे देने। हरी देने रहा। और सब ठीक हो? हाँ सब तो ठीक है। क्या करे था आजकल? क्या कर वही बैठा बैठी चौराहा पर। चलो तो हानिए के ठीक हो काम चले तो ना। हाँ धाम धान धान चले तो ला चला ही होता। ठीक ठीक। चिन्हा जी के हलाई? चिन्हा नहीं है शौक आपके विनेश्वर भी आल थी। अरे आप घर से कहा निकल तो पहले बड़ी चोर भरा लाई अब मेरा हरुआ संत कर दल की। Oh no। का करवा हो जाती ने का गो नटखट। अरे होवा है जी मारे एकर में हरुनियन नहीं ओसन कोई है एरा सर करके रख दल के। सही ता ए भाई रुका न जरी घर ले ले चलो ना हमरो। हां जी मेरे घर जेबे घर। चल बैठ बैठ जल्दी चलो। हो बेस पानी हो गले सब जाम गले छत पर। ए निर्बासा ठूठा कोढ़िया के सारमो ना लगा। का हो गला? तोर लाछन ना छूटता। मनो कोची हो गले लक्षण हमरा? कौन मौगी के बैठा के लाई थली? कहां देख लेनी तू? हम कहां लिए ना देखे थलिया। देखे तानी तो कौन आले रोडवा पर मिल गेले का के लेले चला भैया त लेले चली तो का हो गले मनो? भैया ला के मौगी के बैठा के लाईली। हां बैठा के लावे से मौगी हो जा है। जो ओही मौगी के रख देतो तातले देही आज परास के तोरा। तोरा तो माइनिया संभाल रहा हो हर घड़ी समझ ना। और माइनिया के कोई बीमारी के इलाज न होवा है। हमरा माइनिया संभाल है कि तोरा संभालता ना मौगिन के ढोले चला ही ले रख वही मौगी के। तोरा से तो हमरा बोलनो पाप हो। जो जो ऐसे कोई देखी थी रे कल टाका भिड़ा थी का? निर्बंध से तोरा तो वही लोकवे करो देखे ने बिनेसर अपन मेरे रोज साथे लड़ते कैसे। छोड़ हटाओ नहीं सकते रोज धान दे है। रोज के धान दे तो ऐसे मेरा रुख हो जाला। हम ऐसे मेहरारू मिलते हैं ने कहिए छटा जीते हैं। हम जानवे कराए कौन खतरनाक नकिया पर गुस्सा है से। दूर न कर। हां कराई जे मतलब याद ना। हां दांत तोड़ लियो से ऐसे। अरे चल चल रुका नहीं जी जरी देखे दाने। जान ले कौची देख रहा नहीं है। जब तक दुगो में से को नहीं मरता थी ने तब तक शांत ना होता थी खानी। ओने कोची देखाई निर्बासा कोढ़िया ठुठा। कोची देखबे देखे हम बैठ के हिसाब करत हिया। हिसाब करते हैं कपार हिसाब करते हैं हिसाब कर रही उधर कोची देखाई उधर हिसाब होवा है। देखी कहिया पेड़वा न पेड़वा और ऊपर से बांदरा कूद धड़ाम और ओकर बाछो गिर गेले ओकरे जरे मार हो गेले। बहाना बनावे थी बांदरा कूदला कि झोलाइयो तो हुआ से देखे थाली। ओने झोलाई है और देखा ही। अरे चल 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 हमरा ऐसा साधन मर्दाना ही ने कि तो रूप सहे थी न दूसर मर्दाना अब लग कबे मर जीते हल चाहे हर जीतो हल। मर जबी तो झोलाई कैसे रहता? झोलाई झोलाई कर ली जाना ही तू जिंदगी में एकदम हमरा एकदम इतना टेंशन दे देना है ने कि अब हमरा दम बर्दाश्त से फालतू होवे तो अब जे बुझा सो तू अपन कर। ओह नो खोजे लो बाबू काल रोवे धीरे रोइए ना भाई तो नहीं रोज रोज लड़ाई जे हमरा अच्छा ना लगा। मनो हम लड़ाई बेटा तू देखा ही ना तू समझदार हो गनी है लुरगर हो गनी देखा ही ना बेटा कि मैवा गलती रहा हो कि हमर गलती रहा हो। केरो गलती रहा हमरा छोड़ दे हम हॉस्टल में हमरा नाम लिखा दे मोहे राके पढ़ो हम यहाँ ना रहो। अच्छा चुप चुप रे चुप देखी तो तू रोबा इंसान ननका बाबू रोवे तो चुप रे चुप रे। कोची होले रे? अब कोची होला तोर सब जहां रह ने सब के घर भर के तू मार दे मैं तबे तोरा चैन मिलतो जोन तू है। तू चिकन करे था ई मौगिन के घुमावा इसे। बस बस तोरे ही कहानियां रातो खाली। हम 50 गो कहले चले थी मेहरारू से तू मनो के हमर भागी है। तोरा खाना नहीं मिलता खुराकी नहीं मिलता तोरा कपड़ा नहीं मिलता लाता नहीं मिलता से तू भागे कि तू सबके ठिका ले ले चल में। जो वही देतो तातले बना के खाला हमरा से काला मांगाई। देखिए बाजी फिर तो नहीं लड़ाई, ऐसी लड़ाई जब हमरा मन ना लगो और रोवे के मन करो। देखिए समझाइए आप लूरगर होल थी समझदारी हो कुछ। चुप रहने बाजी अब भी उन्हों लूरगर होल थी, अब एखनी का प्रभाव पड़ा है? जे दम से खाली एक माइनिया को घुस गेले दिमाग में, माइनिया घुस गेले। हम 50 को मेहरारू के लिए चले थी। ओह नो एकरा झोलाई बेगर एक गुण मन लागा है। देखनी है का कहनो ना तो जरा बेटवा के कपड़ा पर हाथ रख के क्रिया खाई तो कि कितना दूध के धोवल हाई। मन हम बेटवा के माथा पर हाथ रख के क्रिया खा लो तोरा संतुष्टि हो जितौ ना। ना बाजी हमरा पर ना खो, ना खो बाऊ पर खो, बाऊ पर काहे तोरा पर हमरा भरोसा ना, तू छीट छोड़े में माहिर ही। आयो रे मां ले तोरे जलमाला तोरे सिखावे था। का सिखाते हमरा ई सब? तोहनी सब का दूसर है, माई बेटवा सब एके हैं। रात तोहनी घरवा में हमरा कोई कामे ना हो त हम फालतू है त हम जाइयो। देखी भागल ऐसी लड़ाई है बाजा, तू सच्चे में छीट छोड़े में माहिर बाजी। माहिर रे माहिर है। हां तो छीट छोड़ा लियो ना तो तू एनी कहने से। हेलो हेलो। हाँ मैडम ऑफिस ना जाइएगा सर? हाँ आवेंगे, ऑफिस आवेंगे टाइम से। तो हमरो लेते चलिएगा। अच्छा आवेंगे, वैसे आपको घर दिया लेते चलेंगे, तैयार रहिएगा, हम इंतजार ज्यादा नहीं करेंगे। हेलो। हाँ सर बोलिए ना। कह रहा है ना, कह रहा है ना। हाँ सर बोलिए ना। कह रहे हैं चोखा भर के लिट्टी ले जाइएगा ना तो 2-3 लिट्टी एक्स्ट्रा ले लीजिएगा, हम खाएंगे। ठीक है सर, आप चिंता काहे करते हैं, आपके लिए तो हम ऐसा बढ़ा करके रखते करते हैं। हाँ कह रहे ना कि लिट्टिया में अच्छी घी लगा दीजिएगा, घी होगा ना घरे? हाँ हाँ है। हाँ तो लगा दीजिएगा उसको। ठीक है ठीक। कौन झोला ऐसे बात कर रहे थे जरा देखिया, देखिया दिन भर देखिया मोबाइल। अरे नहीं ऑफिस से फोन आने, ऑफिस से फोन आने, झोला ऐसे बात कर, अरे ऑफिस से फोन, दे दे, अरे ऑफिस से फोन, अरे ऑफिस से फोन दे, तोरे ऑफिस से फोन आवा, मोबाइल दे, अरे ऑफिस से दे मोबाइल, छोड़ मोबाइल, अरे ऑफिस से फोन आवा, ऑफिस से दे, तोरा हम रुक बता दे। मोट कदम पूरा रोडवा चेक करके चला, चलू ना आवा। हेलो हाँ खोलिए ना। हेलो अरे कोची करे रे न कहे सुनाई ना पड़तो तोरा, खोल रे। सूत गेले का? अरे खोल रे रे। कोची करी पप्पा समझ में ना आ रहे। खोल रे रे रे। अरे दौड़िया हो पप्पा, दौड़िया हो पप्पा, देखो ले तो कवरिया। आय पप्पा कॉल हो बिना सर, कॉल आओ। देखिए ना कवरी लगा के बंद हो गए, भैंस मारा के मैं बस खोल लेता है पप्पा, खोला बज रहो। कने गला बड़के बड़के खोला नहीं, अरे खोला नहीं, खोल तो खोला खोला भैंस मारा के मम्मी खोला। ए भौजी खोलिए। ए पप्पा कैसे करके खोला पप्पा? रुका ना। अच्छा चुप जा रहा ना तेने सच्चा खोला ना चाची, हम ये हेडफोन वा। हां बस सब कौन चिल्ला चिल्लाई था सब? और काहे कौन चिल्ला चिल्लाई था? मनो तोरा नियन आदमी ना है कोई धरती पर से, तू बताओ चने सच्चा। ई मनो बताओ तो हमर जान निकल गेले, एखनी कवाड़ी लगा के खिड़की लगा करके सूता है, बताओ। अभी से चिल्लाई था को मारा सब चीज बता के सब दौड़ल चले थी गांव घर के, एकरा नींद न टूटे, इतना तोरा नींद लगा हां। हां करी कोची हो गेले बापा, हमर हाथ याद लिया इतना कस के बिने सर चीज लाई था जिसे हमारी दौड़ा लेली लादो फादो कि का हो गेला, का हो गेला? तू ऐसे काहे करा चाची? का करियो एकर रूप से कोची हम मनो तोरा उप दई से मनो चार आदमी आला, तू बताही कोची तोरा कहे लाओ कि ना कहे लाओ से। गंवा जबरवा ना जाने था तू के कैसन तोर लछानिया हो, तोरे नियन सब चले था तिए ने मुंह मार ले। ए बिने सर तोरो गलती हो, बाल बच्चा साना हो गेलो या तो इन्होंने मुंह मारा है त गलत नहीं हो। तोरानिया समझावा ना बजे, हां बोले त मिचाइनियन लागे लगा एकरा। हमरा काहे मनो मिचाइनियन लगता है? हमर गांव घर के सब टोला टाटी के हाथी भाई भतीजा सब लगा थी, कभी कहती कि हाँ चाचुआ के गलत देखा लिए है, हाँ हो कभी देखनी है हो। ओह नो और मर्द ने बोला है हो कल कौन मेहरा को लेके जाते हैं, हमरा धक्का मारते थे यार। ठीक कहो चने सच्चा हो, तू बहुत गलती कराए मर्द तने, बाल बच्चा दार सियान सियान हो गेलो, ऐसे कराए से अच्छा लगा हो, बूढ़ बुढ़ाल जहाँ नाक लोला लगल जहाँ। कम से कम समय अनुकूल बदल जाना चाहिए बिनेसर चाचा, ये सब अच्छा ना लगे हो। हमनी अति टोला टाटी में देखा ये सब घादा घुदी कराए से अच्छा ना लगे। देखली कोढ़िया ठुठा के तो एगो हामी कहा लियो, देखली पूरा गांवा का तो गन हो के धार देली। एक तो ई कन पातर है ये मर देते ने, एकरा से ज्यादा तोहनी कन पातर ही हो। हिया इनिए चरल दहिया में नून रगड़े। कल मनो हम जाइत हलिए सो औरतिया के लेकर के हम बैठा के ले जाते हली अस्पताल, कौन हला उ जीविका वाली मैडम हले तो न लीजिए बैठा करके ऑफिस में। हां पान के हमरा लगा के पान तन देख लिया। तू देखनी त मनो का समझ गेनी? टिफिन लेके उड़े थनी आओ का। हां टिफिन लेके उड़े थनी से हम मनो अथी उड़े रोज उड़ल चलइए इतना सस्ता। और कहां ई कोरिया के जीविका वाले मैडम के लेके घुमैया, नौकरी छोड़ दे, हमरा नौकरी ना चाहिए। हम गोबर गोइठा चून के हम बाल बच्चा के पोस लो, बाकी वैसा नौकरी ना चाहिए हमरा। ओह नो मनो देखा ही नहीं तो बाबू, जरा समझाई बुझाई हो। इतना शक्ल मेहरारू का भी नहीं होना चाहिए। बताओ आदमी घरवा में पैसा कमाते हो कि कहीं बाहर जीते तबे ना तू पैसा आता है, और तू पैसा आते नहीं तो घरवा में बैठल पैसा को तोरा पर आस्ता ऊपर से। ऐसा पैसा ना चाहिए हमरा, तू घरे गोड़ तोड़ के बैठ, तोरा हम खियाबा, गोइठा बेच के खिया, चाहे दूध बेच के, चाहे दही बेच के, तोरा ना जाना बाहरे। मनो तू गोबर गोइठा बेचमी दही दूध बेचमी तो हमरा नौहस्ती ना है, हम 10 जगह उठे बैठे वाला आदमी ही है। ओह नो तू डेली डेली नया नया मेहरू लेके घूमी तो हमरा नौहस्ती ना है। देख भैया तोहनी गोतिया नहीं टोला टाटी के हा हमरा साथ दूसरे था, तो आज के बाद हम माफी मांगा ही हो और कौन पकड़े थी कि आज के बाद हमरा से ऐसा गलती नहीं हो, तो जाने अनजाने में अगर हमरा से गलती भी हो गलो हो तो माफ करे। और आज के बाद कहे थी आओ कि हमरा कहीं से भी शिकायत तू सुन ले मैं तो तोर सर हमारे जूता रहता, हमरा जूता के माला पहना करके हमरा रोड पर टुकरा दिया। लेकिन आज के बाद हम कौन नहीं ठीक है कोई मेहरारू का हम गाड़ी पर बैठ। ठीक हो बड़की, तो हम मिलजुल के बढ़िया से रहा, आप समझा दिलिए, अब ऐसे नहीं कर तो चल। एगो मैं वो बात सुधार गलोगे अभी लड़ाल कर रहा ना रे, अब तो सुधार गेलो है। ओ तो अब ठीक हो ने? हाँ रे अब तो ठीक हो, गाँव वाला आयल थू ना चार गो तो समझाइल थू, क्रिया कसम खाइल को है। ओ अच्छा चलता। अरे कौन हाले रे अपन घरों में से निकला ला था? आगे ऊ हियो मैवा झोला ही। आयो रे मां। आई बाप्पा हम तो कहे कि सुधार गेलो रे, अब घरू लावे लगला। हां मैवा ई तो लीलवा लगा देल को गे। चल चल तो। हां चल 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 तो धर के सरियार दे। बाजी ए बाजी बाजी हो लगा बाजिया ना हमा। ओह नो ऊपरे होता ऊपरे ऊपरे। हां चल तो चली तो चल। निर्बसा कोढ़िया के दिन भर घरवा ना हलियो तो ओकरा मौका मिल गेला। तने बाजिया चौका मार देल के मां। देखता इन निर्बसा कोढ़िया ई मुंह काला करके देखती ताकिया के लेके सुतल हो। देखै छी सब मोर आदत ना छोड़ता मार जिंदगी मार ऐसे ना सुनता ऐसे ना सुनता ऐसे ना सुनता ऐसे ना सुनता। मार मार।